गामां के मजाक दिखण आळां नै म्हारी राम राम। बेबे, एक मजाक सुणाऊं तन्नै? मजाक सुणा, आपां भी हंस लेंगे, ये बाहण भी हंस लेंगे। और? हाँ? तब एक छोरा, जब गांव में मतलब घाटे पढ़े लिखे होया करदे। अच्छा। और जो पढ़ जांदा ना अच्छा, उसकी अच्छी पूछ होया करती। हाँ, इज्जत होया करदी। हाँ, अक फलाणा का छोरा और 16 कर रह्या सै। हाँ। तो बेबे म्हारे गाम में मेरे भाई नै भी 16 करी थी। अच्छा। और फलाणा का छोरा 16 कर गया रे। हाँ। इब तो बेबे 19 का और 20 का और बोला 25 का और 26 का, बेरा नी के के करें हैं, हैं? तो कितनी पढ़ाई पढ़ लो। तो बेबे वो बाहर चल्या गया, बाहर चल्या गया तो बेबे उती सोच्या, भाई तेरे बरगा स्याणा तो कोई कोन्या। अच्छा। ये बेबे के आए काम सीख्या, नकली नोट बनाणे सीख लिए। अच्छा। और तो बेबे एक दिन न्यू ना देख्या, अक भाई मतलब कोई क्यूकर के बनाएगा, और वो बेरा ना क्यूकर के मतलब 600 का छप गया। हाँ। उती देख्या, रै तेरा गजब हो जाए, तो 600 का छप गया। अरे तो चाल भी ना रहे। हाँ। तो तेरा चाल्लै ही कोनी। बोले गाम में भोले भोले लोग होया करें, बोले उड़ै चला दूंगा। हाँ, अनपढ़ पावेंगे। अनपढ़ सैं, बूढ़े बूढ़े आदमियां नै के बेरा। अर बेबे गाम में आ गया। इब गाम में आ गया, तब प्रेस में ताशा खेलै आदमी। बोले, ताऊ, बोले, हाँ, आ जा बे छोरे, आ जा बे छोरे, अच्छी पूछ करियो, अच्छा पढ़ रह्या। अरे कदे आ गया, मारया कर ताला ताला गेड़ा, है मेरे यार, दिखदा ही नहीं तो बहुत दिन में आवै सै। बोले, ताऊ ठीक सो सारे? बोले, ठीक सां। ताऊ कुण सा है? बोले, 600 के खुले कर देगा? अच्छा। वो बोले एक जणा, अरे 600 के कद चाल पड़े? हाँ। बोला, ताऊ बेरा काढ लिया करो, सारा ध्यान ताशा में राखो हो, न्यू बेरा नी के चाल रह्या के नी। बोला, घणे दिन हो गए ना तो चाले ना। अच्छा। और तो एक उस तै भी स्याणा बैठा था। तो बोला, अक रै भाई, बोला, मैं कर दूंगा खुले, ल्या। अच्छा। तो वे 600 का लेके ना गोज में घाल ले गया। वो भी उसकी ढाल खेडे करे था किते। हाँ। तो दो ले आया 300-300 के। हाँ। न्यू बोले, ला पकड़े। न्यू बोले, ये कद चाले? बोले, तेरा तो पहले चाल रहे थे। हाँ, तो भी कदे गाम में गेड़ा मारा कर। बोला, गाम में आ जा रै, वहाँ देख जा रै, के के चाल रहा है। हाँ। अक बोला, मन्नै के बेरा था, गाम में भी चाल रहे हैं। हाँ। तो बेबे नकली तो सारे चाल जाए। उसते भी कढ़ा हुआ पाएगा। हाँ। तो बेबे ये नकली तो पिछाण में आ जाएंगे, 300-600 आळे। हाँ। उन फुट्ठा के कर लिया, जो 500 के छाप के बेच दिया। हैं? उन तै बेबे बच के रहियो, हमने तो बेरा कोन्या, चल, हमने तो जिसा दे जावे, भोले भोले आदमी, अनपढ़ दे भी जा। लेकिन पढ़े लिखे तो नंबरां देख ले हैं, दो तीन पकड़वाए थे पाछे ही। हाँ। तो बेबे रोशनी सुणा भी कोई। सुणाओ बेबे। दो माँ बेटा थे वे। और बाप रहा था उनका गुजर। अच्छा। जमा गरीब थे वे। और वा बेबे तो वो भाई के होण तै पहले में ब्याह घाल दी थी। उस भाई नै नी बेरा तेरा बेबे सै भी। उसके होण तै पहले ही, मतलब, ब्याह दी। फिर तो घणा वारी होया होता है। वारी होया, पछेते हो गया। हाँ। तो बेबे वो छोरा रोज अपना उड़ै स्कूल में खेलण जावै। सामण का दिन ना। वो अच्छा। पांच सात बालक जावै थे ना स्कूल में, सारे नै बोले, अक बा तड़कै नी आंदे हम, हम तो मेरी बेबे की कोथळी दे के आवांगे, हम तो कोथळी दे के आवांगे। तो वो नाराज सा हो गया, अक बता, मेरे बेबे होंदी तो मैं भी जाऊँ। तड़कै कोई भी नहीं, एकला के करेगा? घरां जाकर नर भूंडा मुँह करके बैठ गया। न्यू बोली उसकी माँ, बेटा के हो गया? अक हो गया के? तड़कै सारे कोथळी देण जांगे, मेरे भी बेबे सै। रे बेटा, बेबे तो सै तेरे भी, फिर के करां, गरीबी में ना तो मैं कदे बुलांदी, और आप तो वा कदे आंदी नी। बोला, फिर बरमा न्यू बता दे, वा कुण सा गाम है और के बेबे का नाम है? उसने बेचारे ने बेरा ही नी। हाँ। और पैदल चाल आया करदे पहले। तो वे उसने नाम बता दिया। न्यू बोला, माँ थोड़ी सेवाली तार दे। न्यू बोली, अरे बेटा, घर में तो गुड़ नी, चून नी। पहले सेवाली ले दिया करदे, हाँ। ये ना था कि और पे और कुछ भी नहीं था ना। फिर पाछे ही पतासे चाले थे। बेटा, बोला, माँ पीसे दे दे फिर। अरे बेटा, पीसे होंगे तो मैं गुड़ तेल ले आऊँ है। हाँ। अरे चून है, और तन तारे के सेवाली दे दे बेटा, घणे गरीब हाँ, मैं दिहाड़ी मजदूरी करूँ तो दोनों माँ बेटा का पेट भर रहा है। रोटी टुक का काम चल रहा है। हाँ, बस वो ही चल रहा था। तो फिर न्यू बोला, ए माँ, खाली झोला तो होगा अपने? बोली, ए बेटा, खाली झोला तो मिल जाएगा। झोला दे दिया बेबे, तो चाल पड़ा। चल देगा, चल देगा, अरे बेबे, कई कोस पर, तो बेबे दिन रह गया छोटा ऐसा। अरे डोले डोले जा चल लिया, डोले डोले बेबे घणी भारी नाग आई फफांदी। हाय। न्यू बोली, तेरा काल सै। वो भी हाथ जोड़ के खड़ा हो गया। न्यू बोला, मैं जाऊँ मेरी बेबे के, और मन्ने जन्म लेके मेरी बेबे नहीं देख ली। कित ब्याह राखी सै, कोड हो रही है, किसी के वास्ते। तू न्यू कर, हाथ जोड़ के खड़ा हो जा। मन्ने छोड़ दे, मांदा होया आड़े का आ जाऊंगा। आंधी हाण खा ली। आंधी हाण बेशक खा लिए तू। तन्ने बोली, ना काल धोरै कौन आवे? अब तू के मान भी करेगी मेरा, आ जाऊंगा। न्यू बोली, ना काल धोरै कौन आवे? फेर बोला, इब के करेगी? बोला, तू यू झोला ले रहा ना? बोला, ले यू झोला मन्ने धर दिया। मैं बोला, यू झोले में बड़ जाऊंगी अर तू मन्ने ठा के गेल ले चालिए। तो वे झोले में बड़ गई, झोले का मार के ना गांठ अर चाल पड़ा। चाल गया अपना दिन छिपे सी गया। मौसी राम राम, मौसा राम राम। अरे भाई, तू ओड़ हो गया, ओड़ हो गया, पिछाणे वो भी। हाँ, अब बता, मैं इसका भाई सूं। बालक भी मामा मामा करके चिपट गए। हाँ। और बालकां ने झोला दिख्या। हाँ, पहले तो कोई राजी नहीं हुआ करते। और? मामा खाण की चीज दिया, उसने न्यू मानी, ये झोले ने तो ऊंचा टांग दो। कदे कोई सा बालक हाथ ला दे। हाँ। और वा बेबे कहवै थी गिरह की कहणी। अच्छा। वा रोज नहा धो कर गिरह की कहणी कह्या करती। हाँ। तो वा न्यू बोली, भाई रे, मैं तो कहूँ कहणी, अर तू इतना तेरे मौसा मौसियां ते मिल ले। वो इतना मौसा मौसी ते मिलण लग गया, अर वा अपनी कहणी पूरी होए पाछे, अर फिर भाई बोला, बालको तेरे मामा ने बुला ल्याओ बैठक में ते। वो आया बेबे, इतना उसके आण ते पहले वो बालक ना मान्ने। न्यू बोले, म्हारी, मेरा मामा रे बे, झोला ल्याया ठाडा भर के ने, चीज खावांगे। न्यू बोली, रे बेटा, कड़े झोला, ये तो इतने गरीब सैं, इनके कड़े चीज ल्याण का देऊं, ते नहीं मंडे करे नहीं जाऊं। न्यू बोला, ना बरमा, झोला ल्याया है मेरा मामा तो। उन बालकां ने ला ली जिद्दी, अर उसने के बेरा बेबे, वा तारण लागी, तारण लागी तो नाग का नो लडार बन गया। हाँ। और तले बेबे वो पतासे घेवर सब क्यों ये बन गए, झोला ठाडा भरया। तार लिया वे बालकां ने तो घेवर पतासे खा लिए, बाहण ने हार गल में घाल लिया। हाँ। घाल लिया तो फिर बोला, तेरे मामा ने बुला ल्याओ बैठक में ते। आया वो मामा बेबे देख के न बेबे ने के थोड़ा हंस्या। आए, मेरा इतनी सुथरी बेबे, इतनी सुथरी खूबसूरत बेबे। हाँ, और इतना धन आली, इतना मोटा हार पहर रही है। और फिर वो हार कानी लखाया, वो खूब हंस्या। हंस के न बेबे के गले के लाग के रोण लग गया। वा बेबे बोली, भाई, सच्ची सच्ची बता दे, पहले तो तू मन्ने देख के खूब हंस्या, अर इब तू रोण लग गया। न्यू बोला, बेबे, हंस्या तो न्यू, अक मेरी इतनी सुथरी बेबे, अर मैं तो आज मिल्या हूँ मेरी बेबे गेल। अर बोला, बे रोऊं हूँ न्यू, मेरी तो गेल मैं अपना काल ल्या रहा हूँ। मन्ने न्यू कही थी, बे झोले में है ना, इतनी मोटी नाग आ रही है, अक मेरी बेबे ते एक बार मिल लेण दिए, तू झोले में चाला, चाहे मन्ने उसका घर आए डस हाँ, मैं तो जांदी आनी, मन्ने तो मारेगी। अर बोला, मैं तो न्यू कह रहा, चाहे मेरी बेबे का घर आए डस दिया मन्ने। हाँ। तने बोली, रे कौन से झोले में? बोला, मन्ने आड़े टांग्या था झोला। बोली, रे उसमें तो यू हार बन गया, जब तू हार का मारा रोंदा हो तो भी चल दिया, तने उल्टा दे दूंगी। हाँ। बोला, हार कड़े था? बोली, बेबे, उसमें तो इतनी भारी काली नाग थी। अर बोला, भाई, घेवर। हाँ, मान ले छुआली छोड़ी है, जब तो छुआली हुआ करदी, पता वो फल फ्रूट जो कुछ था, बोला, कान खा लिया। बेबे, वो तो अचंभे में पड़ गया। हाँ। कहा है, मैं तो बेबे नाग ने ल्याया था घाल के ने। हाँ। और वा बेबे गिरह की कहणी कहवै थी। अच्छा। तने बोली, भाई, थारे ऊपर भी गिरह चढ़ रहा है। हाँ। इब तू न्यू करे, आज तो नहा धो के कपड़े बदल के ने, और आड़े विश्राम कर, रोटी खा कर सो जा। और तू बोला, तड़के जाइए। तो वे तड़के चालण लग गया। जिब वा न्यू बोली, भाई, थारे ऊपर भी गिरह का दोष है। तू जाके ने माँ तो भीतर नहा लेगी, और तू नहाइए बाहर, और फिर एक लोटा पाणी का लेकर तुम दोनों माँ बेटा कहणी कहियो। तो उसने जाकर ने बताया, बोला, बेबे, हमने कहणी आंदी तक कोनी। बोला, न्यू बोली, कहणी मैं बताऊंगी। तो बेबे वा कहणी बतावे है। अच्छा। अब अच्छे काम तो चार कोस लोग पहुंचे हैं। हाँ। अच्छाई तो चार कोस चलेगी, बुराई नौ कोस जावेगी। अच्छा। और जो बोला भले काम होंगे वो म्हारे घर में रह जाएंगे, और जो बुरे काम होंगे वो चूल्हे में जल जाएंगे। बोला, तुम 3 बजे वचन कह दियो, थारा सारा गिरह उतर जाएगा। तो जाकर बोला, माँ, बहुत सुथरी तो बेबे थी, बहुत म्हारा आदर मान करया, और मेरी गेल तो न्यू न्यू बनी, रास्ते में नाग मन्ने खावे थी, मैं हाथ जोड़ के खड़ा हो गया, वा मेरे झोले में घल गई। तो बेबे ने खोल्या तो नो लोडार बन गया, और बच्चां ने वो सामान खाया। अक रे बेटा, न्यू क्यूकर? अक अपनी बेबे गिरह की कहणी कहवै है, सबके सारे दोष उतरे हैं। और वा न्यू बोली, भाई, थारे भी गिरह करड़ा चढ़ रहा, थारे क्याहें में भी किते भी लाभ नहीं। तुम माँ बेटा वा कहणी कहा करो। बेटा, आपां ने आंदी तक कोनी वा कहणी। हाँ। अक माँ बेबे ने बता दी वा कहणी। सीख आया। सीख आया। और माँ, तू तो नहा ले भीतर तसले में, और मैं नहाऊंगा बाहर। और फिर नहा धो के माँ बेटा एक लोटा पाणी का भर के, और वो दोनों बैठ जा हैं। फिर वे वो कहणी कहवै हैं। अच्छाई तो 4 कोस अर बुराई 9 कोस। अर भले काम घर में रह जांगे अर जो गंदे काम हो वो चूल्हे में जल जांगे। हाँ। तीन बार या कहनी है। ये उन्हें तो कई दिन हो गए कहंदे ने, हाँ। हफ्ता ही सारा होया था। उनका तो अपने सब क्यां में बरकत होण लाग गई। हाँ। लाग गई तो एक पड़ोसन आवे है, न्यू बोली, आए, थारे इतनी गरीबी थी, इब तो तू सारा सौदा लेण लाग गई, कुछ भी नहीं लिया करदी, साग सब्जी कुछ भी। हाँ। बोला, बे इसा के चमत्कार होया, मन्ने भी बता दे। बोला, बे कुछ नहीं, म्हारा तो ये छोरा बेबे के गया था अर उसने बे ग्रह की कहणी बताई है। आए बोला, मन्ने भी बिठा ल्यो, मैं भी सीख ल्यूंगी, फिर अपने घरां कह ल्यूंगी। तो एक दो दिन में पड़ोसन भी बिठा ली, बोला, बे नहा धो के ना तू भी आ जाइए। उस पड़ोसन का भी हफ्ता 10 दिन पाछे न्यू लाभ होण लाग गया। हाँ। अर तबे भी वो तो दोनों घर जमा धन में बल्ले बल्ले कर दिए। अर साबत गाम में अचरज हो गया। बाकी इनका तो कुछ भी नहीं था, ऐसा के चमत्कार दिखाया। तो बेबे उसमें गृह प्रवेश हो गया घर में, अर सारी करड़ाई दूर डगर गी, अर बाहण का भाई गया तो घर में सब क्यां की बल्ले बल्ले होगी। ओहो, सही बताई। हाँ, पड़ोसियां के भी होगी बेबे, बाहण ने इसा करया बेबे। हैं? तो अरे का दी बाहण तो न्यू बताओ भी कोई नहीं। ना बोले बाहण तो बता दे, फिर न्यू हंजू करे नेम पुगाणा। नेम पुगाए माँ बेटा ने सही, अर पड़ोसियां के भी पुगवाए। हाँ, जो नेमा पे चाले है ना, नेमा पे चाले है ना, तो सब जम है। ठीक हो जाए ग्रह भी। ठीक हो जाए ग्रह भी। बेबे ग्रह उल्टा बोला भाई, म्हारे ऊपर ने चढ़ रहे थे, और ये थारे ऊपर भी ग्रह। अच्छे काम करे जाओ, हाँ, तो फिर ग्रह कुछ नहीं कहेगा। हाँ। भाई बुरे काम कर रखे उसका तो फिर दे नतीजा बुरा ही आणा ही सै। आणा ही सै। और जो अच्छे काम में मंड जाए तो वो ग्रह भी मतलब अच्छा हो जाएगा। अच्छा हो जाएगा। अच्छा हो जाएगा, नहीं तो फिर न्यू है, मतलब ये तो चक्कर आणा ही सै। हाँ। तो बेबे अपनी बाहणा का सामण आ गया, अपनी बाहणा की कोथली ले जियो, भाई घणा हो तो घणा ले जाओ, अर भाई थोड़ा हो तो, गरीबी हो तो थोड़ा ले जाओ, लेकिन जाओ जरूर। हाँ। और जब बाहणा का सामण में भाई जागा ना, फूली नहीं समावे। फूली नहीं समाऊंगी, रुआई सी दुआ दूंगी, ए, मेरे भाई की लंबी उम्र लाओ और म्हारा तो साहूकारी आवे। हाँ। और वे बहुत खुश होवेंगी, बहुत खुश होवेंगी। नहीं, एक कहावत और है, अक भाभी ने तो भाई घाल दिया, अक बाहण ने काट का, और राम बरसे हुआ बाहण खड़ी है और भाई ओट में खड़ा होकर सुणा है। हाँ। हे राम, म्हारे भी बरसिए, हे राम, म्हारे भी बरसिए। मेरा भाई तो जमाए गरीब। मेरा भाई तो जमाए गरीब है, क्यों फसल हो जाएगी बेचारे का, गुजारा हो जाएगा। तो भाई ने तो उल्टा ही नहीं हो, मुंह हो गया उसका तो। मुंह तो बदल गया। मारी मरे से। मेरी बेबे तो आड़े बैठी बैठी भी भाई की इतनी दुआ कर रही है, कर रही है। डाकण ने न्यू कह दी, तू तेरी बाहण ने मारया। हाँ। हैं, जाकर वा बुझे है, अक करया काम, अक डाकण करया, तेरा करूंगा। मेरी बेबे तो उड़ै बैठी बैठी भी तेरी चिंता करे। एक जणी बतावै थी रोशनी, न्यू बोली, वो तेरी म्हारे तो घणी गरीबी, अर आड़ै हम मतलब चार पांच जणी, हाँ। अर बेबे दुराणी जिठाणी, अर बोल्या बेबे, इब ये तो ल्यांदी सुथरे सूट, अर मैं ल्यांदी बेबे थोड़ी कम ल्यांदी, अर बेबे इसे मतलब 2 रुपये गज, 3 रुपये गज जब कपड़ा आया करता, वो बुने सूती सूती सूट है। अर बोल्या बेबे टेरीकोट चाल पड़या। हाँ। अर बोल्या बेबे इब टेरीकोट ये तो ले आई, अर बोल्या बेबे मैं रहगी। रहगी। तो न्यू कहा, ए, म्हारा आला पहर ले का जी तू टेरीकोट। अच्छा। तने तो कदे जिंदगी में मिलना नहीं। हाँ। अर तो बोल्या बेबे, मैं रोऊंगी, राम म्हारा भी इसा काम कर दे, कुआ जिंदगी में हम भी टेरीकोट देख लिया। देख लिया। बेबे वो भाई पढ़े था, अर बेबे वो भाई लाग गया। हाँ। अर तो लाग गया तो बेबे धीरे धीरे, धीरे धीरे बेबे, मतलब बहुत बढ़िया काम हो गया। किस्मत है। अर बेबे वो तो घमंड में भरी थी ना, हाँ। अर बेबे उनका भाई किमे खोट हो गया, उलेटी में आ गया। हाँ। उलेटी में आ गया तो वे पकड़या गया। पकड़या गया तो बेबे उसकी तो फिर 20 साली कर दी। हाँ। अर तो बेबे इब वा टेरीकोट ल्यांदी, न्यू कहंदे बेबे, मैं तो न्यू तो कहूँ नी, वे पहर लो, थारे तो जिंदगी में फेर आणी नी। हाँ। मैं तो न्यू कहूँ बेबे, यू भी थारा भाई सै। हाँ। अर बेबे यू भी छमा देगा, ल्या देगा थारे, अर बेबे सारी दिन इकट्ठे पहर लेंगे आपां। हाँ। तो बे घमंड नहीं करना चाहिए। के बेरा कोड बर तो तान गेर देगा, अर के बेरा कोड बर ऊपर ठा दे। तो बेबे राम राम। राम।